राम राम भई सारां नै। तो कैसे हो आप सभी? आप सभी का एक बार फिर से स्वागत है अपने नए और बिल्कुल प्यारे से, सुथरे से, साफ सुथरे व्लॉग में। तो कैसे हो आप सभी? आशा करते हैं आप सभी बहुत अच्छे होंगे गाइज, और हम भी बहुत अच्छे हैं। सारे ठीक ठाक हैं जम्मा। चाय पाणी पी ली है सबने। अभी टाइम हो चुका है, 8 बज चुके हैं सुबह के। सारे उठ आठ के अपना अपना काम का लाग रहे हैं। मैंने चाय बिस्कुट खा ली अभी अभी, और ईब करांगे कुछ काम। काम तो करना पड़ेगा, काम बिना तो काम चालै कोनी। तो भाई कि तम सारे ठीक ठाक हो के? हम तो ठीक है। और ये मेरा सूट जो मैंने कल पहना था, लेकिन मैंने निकाला ही नहीं, तो मैंने सोचा फिर से शूट कर लेते हैं थोड़ी सी वीडियो, फिर उसके बाद नहा के जाएंगे, ऑफिस जाएंगे, तो फिर चेंज करेंगे कपड़े, ठीक है। उससे पहले मैंने सोचा व्लॉग शुरू कर दूं, तो भाई सबसे पहला व्लॉग शुरू कर दिया। और आरती बता दूं, आज है मेरा जन्मदिन। मेरा जन्मदिन है आज, जो हर किसी खातर फेवरेट होया करे वो दिन। अपने बर्थडे वाला दिन सबका फेवरेट होया करे। मेरा भी बर्थडे है आज। म्हारे घर क्या, मैं इकलौती लड़की हूँ, छोटी सी। यहाँ पे मेरी माँ बना रही है रोटी, चोनो सुनाया मेरी माँ ने। और म्हारा रवि फोन देखा है भीतर बैठा बैठा, वो गाना सुना है तेरी कोठी मैं बनवा दूँ। और मेरे पापा सुना है समाचार। तो चलो अब देखते हैं घर वाला का रिएक्शन क्या कुछ होता है, क्या कर रहे हैं। या कर रही मेरी माँ आड़ै रोटियां की तैयारी। ठीक आ गई। राम राम भाई सारां नै, बाहण भैया नै, छोटा बड़ा नै, सारा राम राम। ए माँ, कई करके इस प्लाट में। हाँ, एक चा पानी पी सै, दूसरी दूध आदि लो, घी कर ली है। हरी बना लिया रोटी, साग सूग रांध लिया। ये रोटी बनाऊंगा, रोटी खा लियो सारी। जोर तै बोला करो। टेम जान को ये नहाई धोई करेंगे। खड़े हो लो रे रवि। चा पानी तो पी ली, उल्टा फिर बड़ जाए। बड़ जावां भाई, खा के रोटी, चा पी के उल्टे गुदड़ा में बड़ जावां। हाँ। फेर भाई मेरी माता लाग गई थी आड़ै रोटी पाउण नै, अर गेल गेल मेरे ती सुणावै है, बेरा ना कौन सी बात को सुणावै है। सारा दिन सुणी जाऊँ ताकि मेरे बात भी याद कोन रहवै शाम ताई। जब मैं वॉइस रिकॉर्ड करूँ कि कौन सी बात थी, मेरे ती रोले हों थे, तो भाई रोले होण लाग रहे थे आड़ै। और मेरी माँ ने मेरे ती कह दी थी, "भी तू बना ले रायता और मैं बनाऊँ हूँ रोटी।" फिर मैं नू कहूँ थी, "रोटी रायता बनावा तो फिर बाजरे की रोटी पाउणी चाहिए थी।" फिर कोई कोनी मानना मेरी, मैं कुछ भी बोली जाऊँ। बनाई कोनी, गिवा की रोटी बनाई थी म्हारै। तो आड़ै लाग रही थी मेरी माता बाजरे की रोटी बना, ना, गिवा की रोटी बनाण नै। और मैं बनाऊंगी अभी, रायते की तैयारी करूंगी। धनिया वनिया कुछ भी कोन था, सिर्फ प्याज प्याज पड़े थे, उनका के रायता बनाऊं? बूंदी भी ना थी रायता आली। तो इसे बात पर जिद्दी थी शायद मेरी इस टाइम। फिर मैं लाग गई थी भाई, छोटे छोटे प्याज काट लिए थे, थारे ती दिखा दिए। और फिर मैंने इसके में डाल दिया था दही। दही का रायता ही बनाया करूँ मैं, लस्सी तो थोड़ी सी डाल्या करूँ, कदे कदे लस्सी डाल दिया करूँ, कदे कदे कोन डालूँ। जिस दिन थोड़ा दही होवे उस दिन तो डाल दिया करूँ। तो इसमें मैंने डाल दिया था प्याज और दही डाल दिया था। फिर मैंने घी डाल दिया था चम्मच के में, गैस चला के अपने। और रायता में डाल दी थी हरी मिर्च, लाल मिर्ची डाल थी, छोटी छोटी हरी मिर्ची भी डाल दी थी मैंने पहला ही कूट के। इसके मैं थारे ती देखी कोनी तमने। और यो मसाला था, यो डाल दिया था इसमें, रायता का मसाला था, पैकेट ल्या राखी ही म्हारै। और आड़ै तेल घी गरम करणा धर राख्या था मन्नै, यो भी हो जा रीब। घी गरम होने के बाद मैंने इसमें डाल दिया था जीरा। जब घी गरम हो जावे ना, फिर वो थोड़ा सा ठंडा हो जावे ना, उसके बाद मैं इसमें जीरा डाल्या करूँ। ये मेरी एक आदत है जो मैं आप लोगों के साथ शेयर कर रही हूँ। फिर मैंने इसमें जीरा डाल दिया था, जीरा सही तड़क गया था। फिर मैं बाहर नै ले आई थी भाई इसनै, और बाहर नै ले आके मैंने इसमें छोंक लगा दिया था। फिर मैंने 2-3 मिनट खातर यो बंद करके रख दिया ताकि इसमें इसकी महक बनी रहवै थोड़ी देर खातर। उसमें सारे मसाले डाल दिए थे मैंने पहला ही, थारे ती दिखा कोन पाई मैं आड़ै सी। फिर मेरा रायता बन के तैयार हो गया था जम्मा एक नंबर आला। मिला के इसने दो तीन बार फेर मन्ने मेरी कटोरी में डाल दिया। अर म्हारे ये कटोरी बळ रही है ना, नू ना सोचियो भाई इनने नू फूक राखी है। मेरे पापा है ना छोटे छोटे बर्तना में भी चाय बना लेवे है, तो कटोरी में चाय बना ली थी, बना लेवे है कई बार। तो जद या कटोरी बळ रही है। और फिर मैं लाग गई थी भगवान ने शुक्रिया अदा करके, अपना पहला टूक खा लिया था मैंने रोटी का सुबह सुबह। और मेरी माँ की आधी रोटी पोई थी, बता कि इतने मैंने रायता भी बना लिया था, सिर्फ प्याज प्याज थे और मसाला डाल दिया था, लेकिन रायता भाई जम्मा एक नंबर का बन रहा था, सुथरा रायता बन रहा था, जम्मा एक खाने में मजा आ गया था। लेकिन जब बाजरे की रोटी हो ना तो और भी बढ़िया लागर। रवि भी अड़े चक्कर काटा था, यो तो हमने अड़े राम रूमी करा है, लेकिन मैंने इसकी वॉइस बंद कर रखी है अड़े। तो मैं ये बता दूँ थारती और राम राम की, राम राम करे था थारती और आपकी बताओ था कि मैं नहा नू के तैयार हो लिया हूँ। और इब मैं रोटी खा के यार मेरे काम पर जाऊँगा। तो तम सारे ठीक ठाक हो के, यो नू ही पूछे था। फिर मैं कहा बाद में ऐड कर दूँगी मैं वॉइस, जिद मैंने बंद कर दी थी ये। फिर यो भी रोटी खाण लग गया था गेल गेल। खाना खाने के बाद भाई रवि तो चला गया था और वो शायद लेके गया था आज टिफिन, लेकिन मैं 2 दिन हो गए टिफिन कोन लेके जाती। कल भी मैंने बाहर तो ही खाना खाया था और आज भी मैं बाहर ही खाना खाऊंगी, क्योंकि मेरा बर्थडे है और ऑफिस वालों को पार्टी तो चाहिए भी। मैंने सगाई की पार्टी भी नहीं दी थी उनको बेचारों को, तो आज यो लेके जाओगा अपना टिफिन, तैयार करने लाग रहा है। ले आया था बाहर भीतर था टिफिन, मैं तो लेके ना जाऊँ। खा ली थी रोटी, फिर मैं नहा ली थी। अरे मेरे पापा भी रोटी खाण लग गया और मेरी माँ की रोटी पूरी हुई कोनी इबे तक। मेरी माँ उठ गई थी भाई दो तीन बार बीच में, रोटी पाउंदी पाउंदी जद पूरी ना हुई है। हाँ। गाइस, मैं नहा ली हूँ, ये सूट पहना है, बाद में दिखाएंगे आपको सूट। तो ये ऊपर हमारी एलईडी लग रही है, अड़ लगा रखी है। और ये मैं जाऊँ हूँ, तैयार हो चुकी हूँ। चले, अब ये मेरा सूट है, बाद में दिखाऊंगी आपको सूट। ये यो मेरा फूफा है, फूफा राम राम। ये मेरे काका है, काम करन लाग रहे हैं अड़े। अर बा हमारी छोटी बच्ची है, इबे इबे जामी है, वा अड़े बैठा रखी है। उड़े एक छोटी सी, ये गा बच्ची है, यो हमारा टम्पू है। टम्पू बाय, ओ टम्पू, टम्पू उदास रहन लग गया। उड़े मेरे काकी और काम करे हैं, मैं ही जाऊँ भाई, टाटा। गाइस, दोपहर के बज चुके हैं 1:30 और आज हमने बेरा है, मेरा बर्थडे है, तो हमारे सारे ऑफिस वाले बोले कि आज बाहर खाना खा के आएंगे, तो मैंने बोला ठीक है। तो फिर हम सब आए हुए हैं यहाँ पे जबरू दा ढाबा। सर पार्किंग में गाड़ी लगा रहे हैं, तो देखते हैं अंदर जाके क्या कुछ है खाने का। चलिए। लो भाई, सबसे पहले हमारे लिए पानी आया, फिर सलाद आई, फिर खाना लेके आए। हमने मंगवाया था पनीर, पनीर की सब्जी थी, रोटियां, तंदूरी रोटियां, रायता, सलाद, अचार, हरी मिर्ची का अचार, ये तीन चार ढाल की सिस्टम था। और हम सात आठ जने थे, तो हम सब ने यहाँ पे खाना खाया था। इसमें हमारा पूरा ऑफिस का स्टाफ और मैं और हमारे सर और मैडम, हम सात आठ जने थे। फिर मैं तो लाग गई थी रोटी खाण नै। यहाँ से खाना खाने के बाद, इसमें बहुत बढ़िया खाना था भाई, जमा एक नंबर का खाना था। तो यहाँ से खाना खाने के बाद हम चले गए एक और रेस्टोरेंट में। पता नहीं कैमरे का के हो रहा था, धुंधा धुंधा हो रहा था। फिर हम चले गए दूसरे रेस्टोरेंट में, यहाँ से केक वगैरह लेनी थी और हमने कुछ फोटोज वगैरह खींची थी आड़ै मुरली स्वीट्स में। तो सामने ही है ये सारे रेस्टोरेंट। तो फिर सर और ने यो केक तैयार करवा लिया था मेरे लिए, क्राउन ले लिया था, चाकू वगैरह, मोमबत्ती, तो सारी चीज़ ले ली थी आड़ै तै। जो भी लिया करें, ये नाम नूम लिखवा लिया था मेरा। चार पांच केक देखे हमने, वैसे हमारा पेट जमा फुल हो रहा था, लेकिन फिर भी ले ही लिया यो केक भी। मैं तो मना करूँ थी, मखा रहने दो ना। ये केक यहाँ से ले ला के हम चले गए थे अपने ऑफिस में। ऑफिस में जाके हमने तैयारी करी केक कट करने की। तो मेरी फ्रेंड्स ने सबने लगा दी थी यहाँ पे मोमबत्ती, इसके सारे के लगा दी थी। और सर ने एक कंडीशन रख दी थी कि अगर एक फूक में मोमबत्ती नहीं बुझाई, पहला हमने प्लान बना रखा था कि हम कहीं घूम के आएंगे सारे ऑफिस वाले, तो सर बोले अगर एक फूक में सारी मोमबत्ती बुझा देवेगी तो लेके चलूँगा सबने, और नहीं तो ना लेके जाऊँ। फिर मेरी फ्रेंड ने क्राउन पहरा दिया था। फिर भाई सारा काम रेडी था और जो भी थे हम सारे जने ही थे, सात आठ जने थे, ऑफिस वाले ही थे हम सारे, और बाहर का कोई भी नहीं था, हम सब थे। चेयर वेयर साइड में कर दी थी, केक कट करने की तैयारी कर ली थी हमने। गुब्बारे गुब्बारे जानबूझ के ना लगाए भाई हमने, वैसे हमारे ऑफिस में सारी चीज़ अवेलेबल रहे हैं, क्योंकि कभी किसी का बर्थडे, कदे कुछ कदे कुछ आता ही रहे है, कदे न्यू ईयर, तो हम सारी चीज़ रख्या करां। लेकिन अभी लेट हो रहे थे ना, शाम के 4 बज गए थे, तो फिर मैंने केक कट करने की तैयारी कर दी थी। Happy birthday to you, happy birthday. ये क्यों कर रही है ऐसे? अरे। काट दूंगा, ये तो चाची को नहीं। वीडियो बनी नहीं तो चाची, ये क्या चाशनी पड़ी रही तूने? चाशनी है। ये तो ये तो चाशनी है। अब रुको, देखते हैं, वो कर सकते हैं। हे भगवान। हो गया टूर पक्का? हो गया जी। इसमें भी खराब हो गया। इन्हें निकाल के। होगी। बाकी नहीं हो रही है, दो ही हो रही है। ऐसे नहीं करते बिना वीडियो। आ जाओ, बंद कर दे। केक कट करने के बाद हम सब ने फोटोज ली, बहुत सारी फोटोज खींची थी। और ये फिर चेरी वाला केक लेके आ रहे थे, तो फिर हम सब ने केक खाया, छोटी छोटी बाइट। ये पता नहीं के कर रखा था, निरी चेरी डाल रखी थी इसमें। और केक खाने के बाद हमारा भी टाइम हो चुका था भाई ऑफिस से जाने के, क्योंकि हमने शाम के टाइम में केक काटा था। सुबह सुबह कटते हैं तो डेकोरेशन बढ़िया आली होती, लेकिन सांझ के किमें हम उड़े टाइम लगा आए, जड़ै हम बाहर खाणा खा के आए थे। तम भी खा लो केक, आ जाओ सारे जने, फेर नू कहोगे म्हारे ती पार्टी कोन दी, तो आ जाओ भाई सारे के सारे। गाइस, शाम का टाइम हो चुका है और मैं आ चुकी हूँ घर पे। भाई, बहुत ज़्यादा थक गई आज तो मैं। कुछ वैसे बाहर का खाया जावे ना, तो उसमें मेरे चढ़न लग जा कसूता। वैसे इतना स्पाइसी भी कोन था खाणा, ठीक ठाक था, लेकिन फिर भी चढ़ गया भाई, सिर में चढ़ गया कसूता, सिर दुखन लग गया मेरा। अभी घर जा रही हूँ मैं शाम के, देखो दिन छिपन हो रहा है। तो गाइस, आज मैंने इस तरीके से अपना बर्थडे सेलिब्रेट किया। कैसा लगा आपको आज का मेरा व्लॉग? मैंने मेरी तरफ से बहुत अच्छा बनाने की कोशिश की, शायद आपको अच्छा ही लगा होगा। तो भाई, अगर अच्छा लगा हो तो लाइक कर देना, शेयर कर देना, कमेंट कर देना एक एक, ठीक है? सभी दो दो भी कर दियो चाहे, कमेंट तो जितने करो उतने कम है। और आपको कुछ भी पूछना हो मेरे से रिलेटेड, मेरे व्लॉग से रिलेटेड, तो आप कमेंट सेक्शन में पूछ लेना। दोबारा मिलेंगे एक ऐसे ही प्यारे से सुथरे से साफ सुथरे व्लॉग के साथ में। तब तक अपने परिवार का और अपना ध्यान रखना। तो बाय बाय, टाटा, टेक केयर, जय श्री राम।